तून सेवा भो। रखली जो लजिया हमारी आए। ए आजू ना बाजू ती रे प्रगोट सेवा। रे माई मूरती मारी आए। ए सेवादास महाराज, तोन प्रार्थना, विनंती, करुणा, असे प्रकारे ती प्रार्थना कराचा। तारे शिवाय काई छेई करताणी बंजारारो एक कुलदैवत तोन मानाचा, करन तोन आठवण कराचा। डावी वडी तीर नीर भरोज भो। ए पूजा सारू जवळली आऊ आहे। हात जोडून जलदी आजो रे आहो रा। हो, ए सेवादास महाराज, तोन प्रार्थना, जल्दी आ, तारे शिवाय काई छेई। संत महात्मा ऊ वात कच, हरीच्या दासा, हरी दाई दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, करताणी तोन भावेती हाक माराचा, भावेती हाक। सेवादास महाराज फरतो फरतो जे वेळेस हैदराबादे सामू आयेन सुरुवात हुई, सोबतेरे माई लदेणी, भक्तीरो मार्ग चलोगो, लार वेला हुये, आणि अबांग सेवादास महाराजेन आदिमाया शक्ती केन लग जावच। सेवादास, अब गच्च परेरो योग छेई करताणी वेगवेगळे प्रकारे ती आदिमाया सेवादासेन कच, सेवादासेन। तार कार्य एक समाजेर कार्य, समाजेर सेवा करे सारू आता जन्म होच, उ तू जागतो र आणि समाजेर सेवा सारू लाग, समाजेर सेवा सारू। आपस गुणी रे केरी भायान, सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। आप सगुणा सेवादास महाराजेन केन लग जावच। सेवादास जागो व, तोन समाजेरे सेवा सारू जन्म दिनी छू। आप सगुणी केरी भायान, सण सण सेवक मारी वातेन, जाणो लाग दुनिया फरेन, दुनिया फरेन जाणो लागच, आपणेन काई तरी कार्य करेर छ, करताणी सेवादास महाराजेन कच। आप सगुणी रे केरी भायान, सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। सण सण सेवक मारी वातेन जाणू लाग दुनिया भरेन। ए केरो सेवक याडी मान सगुणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, जाऊ धनेर मळ चारो पाणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, जाऊ धनेर मळ चारो पाणी। सेवादास महाराज आदि माया शक्तीन विनंती करताणी वेगवेगळे प्रकारे ती, ए मेरी मैया, गोदावरी रे काटे पर मार गौधन छ, बंजारान पाणी मळच, सेवा तेर सुविधा छ, म आत थाचू, मारे ढोरून चारो मळच, मार बाल बच्चा, बाल गोपाळ दही दूध खायवाळ छ, उंदेन जकोण दही दूध मळिय, असे प्रकारे ती सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारे ती आदि माया शक्तीन, आदि शक्तीन विनंती करच, विनंती। केरो सेवक याडी मान सगुणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, गहू धनेर मळ चारो पाणी। गोदावरी काटे पर भायारी छावणी, गहू धनेर मळ चारो पाणी। ए केरी सगुणी भाया आत मत थामा। फरणू लाग तोन गामो गाम, कुवी जगे माना मामा। फरणू लाग तोन गामो गाम, कुवी जगे माना। केरी सगुणी भाया आतमत थाम, केरी सगुणी भाया आतमत थाम, फरणो लागतोन गामो गाम, कु विय जगेम नाम, जगेर माई कु नाम विय। सेवादास, तू जागतो र, तारे शिवाय काई जमेवाळो छेई, कारण जो कोण वेगवेगळे दिकच। केरी सगुणी भाया आतमत थाम, फरणो लागतोन गामो गाम, कु विय जगे माना। फरणो लागर तोन गामो गाम, कु विय जगे माना। सेवादास, ई वात लक्षेर माई रकाड, गामो गाम फरणो लागिय, जना जगेम नाम विय। अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता, असे प्रकारेती आदि माया शक्ती सेवादास महाराजेन समजावच, सेवादास महाराजेन। आणि से वात सामळताणी, ई वात से सामळताणी सेवादास महाराज आदिमायान काई केरोच, ई लक्षेर माई रकाडो। हा, हापा बदू नायकेन हाक मारो भाया। जताताणी न केरी आदि माया, अब चावणी कना शिवराया। ए जताताणी न मन केरी आदि माया, अब चावणी कना शिवराया। हापा बदू नायकेन, हापा बदू नायकेन हाक मारो भाया। ओरे प्रिय बंधून, भाईन हाक मारो, हापा बदू नायकेन हाक मारो भाया। जताताणी न केरी आदि माया, अब छावणी कनासी वटाया, करताणी बदू नायकेन, हापा नायकेन, सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती विनंती करच। ओरे ऊपर सेवादास महाराजेन बदू नायक, हापा नायक काई कच, ये आपण थोडक्यार माई देका। मेरे सज्जनो, बदू नायकेरे रे आखी माई पाणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा छावणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा छावणी। बदू नायकेरे आखी माई पाणी। सेवादास महाराजेन बदू नायक विनंती करच, हमारे सारू खडेर भारो वेचन हमेन पालन पोषण किदो। हमारे सारू माथे पर लकडीर मोळी वाताणीन ओन वेच वेचन हमेन पोसो। भिया, हमारे सारू वेगवेगळी तकलीफ हुईच, करताणी तोन हम विनंती कराचा का अब कत्ती जायेर गरज छेई, तू बेस छावणी पर र आणि आंगेर तयारी इसे हम कराचा। हम छुटी गावडी लिया सोबतेर माई, तरी व्यापार करिया, वेगवेगळो धंदो करिया, तोन हम जो कोण बेटी जागे पर बसारन खरावाचा। असे प्रकारेती सेवादास महाराजेन हापा बदू नायक केल लग जावच। बदू नायकेरे रे आखी माई पाणी। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा छा। खूब फरी आयो तू दुःख भोगताणी, अब कोनी वटावा। ए केरो सेवक रे हानु कोनी जमा। होत अवतार करे तारू काम, जाणो लागया मेरे। होत अवतार करे तारू काम, जाणो लागया मेरे काम। केरो सेवक हानु कोनी जमा। बदू नायकेन, भिला कारभारीन, डाये साणेन, गामे माईरे पंचेन, वेगवेगळे प्रकारेती सेवादास महाराज आदि माया की जो कोण सपनो, आदि माया की जो कोण दृष्टांत वेगवेगळे प्रकारेती समजारोच। केरो सेवक हानु कोनी जम, होच अवतार करे सारू काम, जाणो लाग आंगेरे गाम, आंगेर गामेन जायेर छ, आवा गामो गाम आपणेन जायेर छ। हानु सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती नायकेन, गामे माईर साधू पुढारीन, पंचेन केरोच। भायारी वात माने हापा बदू भाई। समनक कीदे ओ तांडेरे माई भळताणी। समनक कीदे ओ तांडेर माई भळताणी। वात मानो, भायारी वात माने हपा बदू भाई। सेवादास महाराज के प्रमाण वात मानगे, भायारी वात माने हपा बदू भाई। समन किदे वो तांडेर माई, भळताणी बनावा रसोई। अब तांडेर जकोण आपणे समन करेर छ, आपणे रीत रिवाजे प्रमाण नायक कारभारीन इसारो दिनो सेवादास महाराज, समन करो आणि आतेती अब छावणी जकोण आंगेरे गाम आपणेन जायेर छ, आंगेर गाम आपणेन। बदू नायकेरो रे सण कारभारी। भूल चूक न वेणो एकी घरेरी, आदिली आसारी तांडेरे। भूल चूक न वेणो एकी घरेरी, आदिली आरे सारी तांडेरे। बदू केरो सण कारभारी, एक मनक्या घरे जतरी पाल छ आपणी, आपण जतरा घर छ बंजारा तांडेर माई छावणीर ऊपर, घरे घरे लिस्ट ला, वतरा लोकुन, एकी लोक न चुकता आपण समनक बरोबर वेई चाय। बदू नायकेन केरो सण कारभारी, भूल चूक न वे एकी घरेरी, यादी लिया सारी तांडेरी। आसे प्रकारेती सेवादास महाराज वेगवेगळे प्रकारेती जकोण समजाताणीन वाट लगावच मेरे सज्जनो। करण भिला कारभारी रे घर घर फर, मोज माप कर लिदो सारी तांडेर, जाणो लागला दन सवार। मोज माप कर लिदो सारी तांडेर, जाणो लागला दन। आसे ती भिला कारभारी घर घर फर, मोज माप कर लिदो सारी तांडेर, जाणो लाग लादन सवार। आपणेन आतेती छावणी हलायेर छ करताणी भिला कारभारी घर घर फरताणी सेन निरोप दिनो का आज समनक छ, आपणेन सवार आतेती हालेर छ, आसे प्रकारेर तयारी छ। दाये साने रे कर रे आराम, नंगारा परिया सेवक दिनो बम, अब जाणो आंगेरे गामा। ए नंगारा परिया सेवक दस बम, अब जाणो आंगेरे। दाये साने कर रे आराम, नंगारा परिया सेवक दिनो बम, ओरे डेरा चांदणी कन बेटो हो सेवादास महाराज, सेन बलायो आणि नंगारा पर बम दिनो का आपणेन आतेती जायेर छ सवार, ई छावणी छोडेर छ, गोदावरीरो काट आपणेन छोडताणी आंगेरे देशेन जायेर छ, आदि मायारो पुराव छ। आसे प्रकारेती ए उठे 4 वाजता किदे तयारी। दही दूध जामणेती कर लिदे न्यारी, लदेणीरी किदे, दही दूध जामणेती कर लिदे न्यारी, लदेणीरी तयारी। उठे 4 वाजता किदे तयारी। सेवादास महाराजेरे इसारेर ऊपर रेवाळो समाज, बड़े आवडीरो समाज, एके जीवाळारो समाज, बापू के प्रमाण उठे 4 वाजता किदे तयारी, दही दूध जामणेती कर लिदे न्यारी, लदेणीरी किदे तयारी, लदेणीरी किदे। अन जनारोज बंजारारो इसारो छ, मेरे सज्जनो, पोर्या तारा निकळो रे, लदे जारे छ तांड। आसे प्रकारेती तयारी करच। चले जारे आंग लागो तलगाणो देश। देखतानी भायार रोवा ढस ढस, गौधने मायायो वन। देखतानी भाया काई रोवा ढस ढस, गौधने मायायो वन। आदि माया के प्रमाण अरण्या जंगलेरे माई, एक वृंदावनेरे माई चरे सरीकी गावडी सेवादास महाराजेरी, बंजारारी, जना शिवारेर माई आवगी, चारेरो पत्तो दी, अंदाज तो फिसगो, ई सेवादास महाराजेन कळे लाग। मेरे सज्जनो, करतानी जागो, उठे 4 वाजता किदे तयारी। आसे प्रकारेती दही दूध जामणेरी कर लिदे न्यारी, लदेणीर किदे तयारी। ओच प्रकारेती चले जारे अंग लागो तलगाणो देस, देखताणी भाया रोव ढस ढस, गौ धनेम आयो वनवास। गौ धनेर माई वनवास आवगो, आदि माया फसा नाखी, आदिशक्ती फसानाकी। असे प्रकारेती सेवादास महाराजेरे मनेर माई वेगवेगळो कोप तयार वेरो छ। ए भुरी पटारे प भाया ढाळो छावणी, नंगारा प बम दिनो चाई वस आगी माई भर। नंगारा प बम दिनो चाई वस गुणी आगी माई भर मेलो। भुरी पटारे पर भाया ढाळो छावणी, भुरी पटार देखताणी छावणी ढाळ दिनो, नंगारा प बम दिनो साई व सगुणी, आखी माई भरमेलो पाणी, आखीर माई पाणी भरमेलो छ, गौधन भूको छ, वेगवेगळो त्रास वाटे लागो सेवादास महाराजेन, क मारो समाज, मारो समाज ए गौधने पर बचेवाळो, अब कवडा अवघड छ, काई करणो, आदिशक्ती, तू मन फसाई काई, करताणी कनवळाती, जिवाळाती, बडे चिन्मय जोतेती ध्यान लगाताणी सेवादास महाराज जो कोण आदिमायान प्रार्थना करच। भुरी पटारे प भाया ढाळो छावणी, नंगारा प बम दिनो साई वस गुणी आकी माई भर मेलो। नंगारा प बम दिनो साई वस गुणी आकी असे प्रकारेती, वेगवेगळे प्रकारेती सेवादास महाराजेरे आखीर माई पाणी छ, आदिमाया फसानाकी हनु वाटेन लग जाव छ। मेरे सज्जनो, ए चारी वडी डोळा फेरो छेनी खड झाडी, लवारान दूध छेनी रामरी गावडी, आदिमाया खोटी लाई गडी। लवारान दूध छेनी राम गावडी, आदिमाया खोटी लाई। चारी वडी डोळा फेरो, चारी वडी डोळा फेरो छेनी खड झाडी। लवारान दूध छेनी राम गावडी, आदिमाया खोटी लाई घडी, आदिमाया खोटी लाई घडी। अब कु करू आदिशक्ती करताणी सेवादास महाराज आदिमायान प्रार्थना करच, विनंती करच। गौधनेती याडी कु खाऊ टाळो, चारी वडी खेतारी म दिकावच मळो यार दास कर आई। चारी वडी खेतारी म दिकावच मळो यार दास। गौधनेती याडी कु खाऊ टाळो, आदिमाया मारो जे पर जीवन उदर पोषण वच उ काई विय। गौधनेती याडी कु खाऊ टाळो, चारी वडी खेतारी म दिकावच मळो, अरदास करच आई वाळो, अरदास करोच आई वाळो, विनंती करोच आदिमायान कनवळाती प्रार्थना करच, प्रार्थना। जेर जको पाले माई बणारे रसोई। ए भुकी छ गावडी दामणीर माई सेवादास हाकार मारी आई। भुकी छ गावडी दामणीर माई सेवादास हाकार मारी आई। जेर जको पाले माई बणाए रसोई। भुकी छ गावडी दामणीर माई, सेवादास हाकार मारी आई। ए मेरी मैया, तोन प्रार्थना छ, सारो दन आए हो समाज, लदणी लादताणी आए हो समाज, जेर जकोण थकगे छ, अब काई विय, गावडीर हाल, गावडीन चारो छेनी, अब कु विय, करताणी आदिमाया अन प्रार्थना करच सेवादास महाराज, विनंती करच, करताणी जेर जको पाले माई बणारे रसोई। भुकी छ गावडी दामणीर माई सेवादास हाकार। भुकी छ गावडी दामणीरे माई सेवा। ए याडी, आजो मारो विघ्न टाळ, मार गौधन मरच, मार बंजारा आज तडपड रेच, असे प्रकारेती विनंती करच। आदिमाया केरी भाया छोड धोळो धन। चराताणी लियाऊ छावणी रे कन आंग देखिया विया जकोना। चराताणी लाऊं तारे छावणी रे कन आंग देखिया विया। आदिमाया केरी भाया, छोड धोळो धन, कसेन घबरारो छी, का अतरा चिंतनेम छी। चराताणी लियाऊं तार छावणी रे कन, तारे छावणी कन चराताणी लाऊं छू, घबरायेर गरज छेनी। असे प्रकारेती आंग देखिया विय जकोण काई विय जकोण देखिया सेवादास, घबरायेर गरज छेनी। आणि आप धन असे प्रकारेती आदिमाया सेवादास महाराजेन जकोण इशारो करच, इशारो। ए 3755 दामणीती गवळ्या छोड दिने धनचरिया ए शिवारेम जान। दामणीती गवळ्या छोड दिने धनचरिया। 3755 दामणीती गवळ्या छोड दिने धनचरिया ए शिवारेम जान। के सेवादास महाराज हाक मारो सखा भिकान को, अरे भा, काई घबरायेर छाब, आदिमायार मन इशारो छ, गौधन आपणो भूको मर जाय, छोडो, छोडो केते बरोबर, कडेलार गोपण, हातेरे माई बरची भाला लेताणी रेवाळ बंजारा, बडे तयारीरे साथ, जाताणी काळे गावडीर दामणीर एक एक गावडीर कानी छुटी गावडी। 3755 दामणीती गवळ्या छोड दिने धनचरिया ए शिवारेम जान। भुकी गावडी गहू चणारी खेतारी छ, बडो अवघड प्रश्न छ। सेवादास महाराज चिंतन करच, समाज चिंतन करोच का आपण एक अन्याय करिया तो काई वच को, सवार आपणे काई वच को, असे प्रकारे छ। ए गहू चणारी खराये खेतारी, रोतो रोतो घर चलो आव शेतकरी, चालो देखो पटेल। रोतो रोतो घर चलो आव। गहू चणारी खराये खेतारी, गहू चणारी खराये खेतारी, रोतो रोतो घर चलो आव शेतकरी, चालो देखो पटल्या पटवारी, चालो देखो समाज कतेरो छ को, नाम गाम तो काई छेई, पण एक उंदेर टुकडी छ, एक समाज छ, संघटित समाज छ, आणि उ जकोण मारे शिवारेर माई किंवा मारे खेतेर ऊपर अन्याय वेगो, गहू चणार खेतारी खतम वेगी, असे प्रकारेती विनंती करच। केरो पटल्या रे केस कर दिया, करे रिपोर्ट पण नाम केरो लिया, बुद्धि चाले देनी आदिमाया। करे रिपोर्ट पण नाम केरो लिया, बुद्धि। अब संरक्षण खातेन रिपोर्ट देन आरोपीरो नाम तरी मालम चावच। अब गम्मत तो अस, केरो पटल्या केस कर दिया, लकरे रिपोर्ट पण नाम केरो लिया। हो, लकरे रिपोर्ट पण नाम केरो लिया, बुद्धि चाले देनी आदिमाया। पूछेन जातू आईनी, न पूछेन गे तो मालम छेई। वात तो गमतेर माई छ। आप कत लखिया अन केरो नाम लेताणी अर्ज करिया। इसे तयारीर माई, वो गोंधळेर माई, वो ओतच छ। ओरे माई आदिमाया सेवादास महाराजेन केलाग। आदिमाया सेवादासेन केलाग, सेवादास, अब काई करीची केलागो? अब अतरा केती कोनी जमा। अरे भाई, शिवार खराय अतराती जमच काई? तोन एर सारू छू, जत गौधन हत्या वच। अन जत गौधन